दिलासा देता घणा, सत रामदास के सिराप। अमरसी पर कोपिया, तो इनहल गत सूं आप। इनहल गत सूं आप, सूर दर्शन आगे भागा। फिरिया तीनों लोक में, जाणे कोई न लीना आगा। नरपति रे पगां पड़िया ई, और जद मिटी संताप। दरवासा देता घणा, सत रामदास के सिराप। तो एक समय रे मायने द्रौपदी तो पिलंग के ऊपर ने पोट हुई। और राजा अर्जन जी है जको बैठो बैठो द्रौपदी का पैर दबावे। तो भीम जी हा जका डोडिया के ऊपर ने खड़ा, भीम जी की नजर पड़ी। भीम जी मन के मां विचार करियो, जो देख वो भायो कतो भोळो फेंकियो, जो लुगाइयां का बैठो बैठो पैर दबावे। उन्हें द्रौपदी की नजर पड़ी भीम जी के ऊपर ने। द्रौपदी मन के मां विचार करियो, भीम थोड़ो घणो मन को भोळो है और इके थोड़ो घणो अभिमान ही ज्यादा है कि कोई जेवे तो थोड़ो घणो अभिमान मीठा हो जातो भाई। तो काई द्रौपदी है जको देखो भीम जी ने केवे और काई बातां। आप रे। केवे द्रौपदी, भीमजी देवर हिलियो दंत विनाश करे। उण राक्षस ने भीमजी मार हटाओ, आपरे गिये बीरो पातक कटे है भीमजी। हाँ। और कोई के बस की बात कोनी। कोनी। बिने थे मार सकोगे। तो अतरी कहता ही भीमजी के तो पगां में घूघरा बज गया। हाँ। के भाभी, वो है कठे, मने जल्दी बता के। हाँ। तो द्रौपदी केवे कि आपणे वो आंख्यां बड़े नी। हाँ। बठे आया जाया करे वो। बठे बीको ठीडो है के? हाँ। तो काई देखो भीमजी हाथ के मांयने शस्त्र पाती ले लेवे। हाँ। और काई भी बड़ला का जावे, काई बात हाँ। बन जावे। भलो ना भगवान ने को लियो। ज्ञान लियो। ओ ज्ञान लियो। तो केवे पिंड का पूत कमाई रा आछा, एक भीमजी ना डरे। डरे। शस्त्र पाती भीमजी लिया हाथ में, वे अत्ते बड़की चौकी फिरे। फिरे। अब भीमजी आप वो धनुष बाण लेर आपको बठे बड़कन जावे तो बठे तीन कोनी बड़को समझ पड़ी। हाँ। भीमजी मन के मां विचार करियो के बठे आबा के मायने लेट हुए थे। तो आपणे काई डाला के ऊपर ने ऊंचा चढ़ बैठ जाओ, आवे आवे के। हाँ, उडीके। तो देखो, भीमजी तो आपको बड़ला के ऊपर ऊंचो चढ़ बैठ जावे। और बठे देखो कौन आवे, काई बातां बणे आगे। पद्म सिंहासन आय डरे, संती साधन डरी। पद्म सिंहासन आय डरे रे जी। सुणजो सेन सगत री बातां, द्रौपदी अवतार धरे। सुणजो सेन सगत वाली बातां, द्रौपदी अवतार धरे। लोक केवे बिनपत बरतारे। संग में कुल ने ले फिरे रे जी। बोलो ना भगवान खोलियो ज्ञान दियो। ओ ज्ञान दियो। तो केवे पावन देवता डीगर बुआरे। पहली तो पावन देवता आया तो आपका झाड़ू वाड़ू काट उठे साफ सफाई करी। और इंद्र राजा छिड़काव करे, पर इंद्र राजा आर आपका फुहारो लगायो। लगायो। भाई रेत रंडी उठे कोनी। इंद्र राजा छिड़काव करे, सत की जाजम ढली जुगत से। अरे। और बठे पद्म सिंहासन आर ढले। ढले। ते जाजम आत्मा ढलबा लागी। हाँ। भीम जी ऊपरा ने बैठो बैठो मन में करे के राक्षस काई कोई है तो भारी की। भारी है। हाँ। पण देखे जाओ के। तो और देखो बठे कुण आवे और काई बात बढ़े। बढ़े है। महाराज भवन से आया गजानंद और रिद्धि सिद्धि जाकी टेल करे। करे। वे सात परकमा दीनी सिंहासन के, वे सिंहासन ने नीवण करे। करे। अब सिंहासन ने नीवण करे और साइड में आसन भेजो तो गागोपा जार विराजमान होगा। तो और देखो बठे कुण आवे? कैलासा से आया शिव शंकर, और संग में नांदियो केल करे। वे सात परकमा दीनी सिंहासन के, वे सिंहासन ने नीवण करे। अब शंकर भगवान ने आपका दा सिंहासन पर विराजमान होगा। भीम जी बैठे बैठे विचार करे के रागस तो भारी है। ओ बड़ोड़ो सिंहासन है, इके ऊपर में वो बैठी। पण आपणे तो एक ही बात को ध्यान राखणो है, वो आता है पण आंखें मीच र मायने पड़ जाणो देखियो। अरे। हाँ। तो और देखो बठे कुण आवे, काई बात है? केवे द्वारकापुरी से कृष्ण जी पधारिया और बंसी की बे वाज करे। सात परकमा बे दीनी सिंहासन के, बे सिंहासन में निवण करे है। अब कृष्ण भगवान आपका आसन के ऊपर ने आर विराजमान हुआ। वाह। और वो बड़ोड़ो सिंहासन है जो खाली पड़्यो। तो और देखो लारों कुण आवे, कांई बातां बणे है। तो केवे 52 भेरू 64 जोगणिया और संग में हनुमान किलकार करे। अरे! जाके संग में बा आई द्रौपदी और बा सिंहासन पर पाव धरे। अरे! अब आ द्रौपदी जार के भी बडोड़ा सिंहासन के ऊपर में जार बैठ्या। हाँ। भीम जी के, ओ हो हो, बडोड़ो रागस तो अबे आई है कि आया है। हाँ। तो भाई सगळी देवता की सभा जुड़ जावे। हाँ। और वे अलग-अलग आप आपको प्रस्ताव बतावे, भाई आपां ने काई करनो है, काई नहीं करनो आगे के लिए। हाँ। तो द्रौपदी केवे, भगवान, थारा लाला और तो अलगा रह गया। हाँ। वे म्हारा कोल वचन करेड़ा है, जका तो आप पूरा कर दियो के। कर दियो। तो काई केवे द्रौपदी के को? केवे द्रौपदी, सुणो कृष्ण जी, दिया वचन म्हारा पूरा करो। करो। यो दो खप्पर तो म्हारा आगे भरिया रे प्रभु, वो तीजो खप्पर म्हारो कठोड़े भरो। भरो। वो म्हारो तीजो खप्पर है, वो तो खाली पड़ी है जी। हाँ, इनी भरो। हाँ, इनी भरो के। भगवान केवे द्रौपदी, क्यों चिंता करे के? हाँ। ओ खप्पर है जका ने भरस्यां के। हाँ। तो काई भगवान द्रौपदी ने केवे देखो। बोलो ना भगवान को लियो। ज्ञान लियो सा। ओ ज्ञान लियो। तो केवे कृष्ण जी, सुणिए द्रौपदी, किया वचन थारा पूरा करां। करां। यो दो खप्पर तो थारा आगे भरिया, और तीजो खप्पर है जो थारो तो पांडवां में भरां। भरां। और पांडवां रे मायने भरी जाएगी। हाँ। क्यों चिंता करे तू? पांडवां रो नाम लियो और द्रौपदी कियो, भगवान, थोड़ी मन सावळ समझो कि म्हारे को समझवा में थोड़ो फर्क रही गयो। अरे रे। भगवान कियो, थारे समझवा में फर्क कियां रियो? हाँ। कियो म्हारे ये रियो कि एक पांडु पांडु भरी आसरी में, कोई और आंके मायने भेळा है। हाँ। कियो नहीं, आंके मायने भेळा है के देख सुण। हाथ भरे राज ताज भीतर घड़ाया। तीजो थापर मनड़ो भरे रे ये जी, ये। सुणजो सेव सगत री बातां, द्रौपदी अवतार धरे। सुणजो सेव सगत वाली बातां, द्रौपदी अवतार धरे, रोक मेले बिनपत भरतारी। सन में कुल मेले रचिरे रे ये जी, ये हाँ। भले ना भगवान बोलियो। ज्ञान लियो सा। ओ ज्ञान लियो। तो के केरू पांडु चौपड़ रमेला और सुगमी मामू बठे कुबद करे। अरे। राज काज की खातर पांडु करेला लड़ाई। और तीजो खपर थारो अठे पांडुड़ा ही भरे। भरे। और थारो खपर एक गोटे गोटे ही। हाँ। भरी जाए। तो बिण टेम रे मायने बठे कोई टीटोड़ी। हाँ, हाँ। तो बा बातां बैठी बैठी सुणे। मन की। हाँ। बा मन में विचार कियो के तो केरू पांडवां रे युद्ध माची। तो आपणा अठे बच्चा है भारत के मायने। तो बांको तो बचबा को सवाल ही कोनी। कोनी। तो काई तो टीटोड़ी आ द्रौपदी के पगां पड़े और देखो काई बात बणे। बणे है। के ट्यूं ट्यूं करती आई टिटोड़ी, वा द्रौपदी के पगां पड़े। पड़े। अये भारत में भंवरी का इंडा अर जांकी रक्षा कुण करे? करे। अठे भारत में चीज हमारा बच्चा तो बचवा को सवाल ही कोनी के ताकि बोला भी। द्रौपदी के गेली है की के, क्यों चिंता करे तू? हाँ। ओ देश सभा रे मायने बंसी लियोड़ो बैठो। मोटोड़ो। हाँ, वो सबकी ध्यान राख्या करे के। हाँ। ओ थारा बच्चा ने थोड़ा ही मरवा दे के। तो काई द्रौपदी केवे देखो। केवे द्रौपदी सुणिए टिटोड़ी, गेली बातां काई करे। केवे द्रौपदी सुणिए टिटोड़ी, गेली बातां काई करे, गजसुंदी रानी रे डोकरा। थारी रक्षा कुण करे, गजसुंदी कामड़े डोकरा। थारी रक्षा कुण करे रे ये जी, ये। सुणजो सेल सगत री बातां, द्रौपदी अवतार धरे। सुणजो सेल सगत वाली बातां। द्रौपदी अवतार धरे, लोग केवे बिन मत बरतारी। संग में कुल ने ले रखी रे, ये दी, ये। मने किया। भलो ही ना भगवान खोलियो। ज्ञान दियो। ओ ज्ञान दियो। केवे द्रौपदी सुणिए टिटोड़ी, तू गेली बातां काई करे? करे। कि वो गज हस्ती का गिरेला टोकरा, वो थारे बच्चे की रक्षा सरी कस नहीं करे। करे। तो क्यों चिंता करे कि वो भगवान है जो सभी ध्यान रखे। हाँ। भीम जी मन के मांय बैठो बैठो विचार करे कि आ तो आपणा ऊपर ही आएगी। तो वा देवता की सभा तो देखो सुणी पाछी बिखर जावे। हाँ। और भीम जी आपको शस्त्र पाछा ने पटक और पाछो घरां के नी रवाने हुए। जावे। दौड़ियो दौड़ियो जार माता के पगां पड़ जावे। हाँ। और काई माता ने केवे देखो। जायर माता जी रे पगां रे पड़े वो। अरे नोवे तो करो ये मारी मावड़ी ये जी। मांडवा री रक्षा माता कौन करे? सुण जो रे चेला जगत वाली माता रे। द्रौपदी रे अवतार धरे जी। रोग केवर बिन पत पर मारी रे। अरे जी। भलो ही ना भगवान रो लियो। ज्ञान लियो सा। ओ ज्ञान लियो। यो शस्त्र पाती भीमजी नीचा रालिया और जार माता जी के पगां पड़े। पड़े। ये करणो वे तो कर मारी मावड़ी, नी आ पांडवों की रक्षा कुण करे? करे। हे माता, मौत आएगी। हाँ। ये क्यों रे बेटा? क्यों काई? बा द्रौपदी है जिकी ने तू थारी बू समझ वेली। हाँ। बा बीनणी कोनी है कि बा शक्ति है और माने खपावा रे वास्ते बा आई है कि। आई है। देखो थे तो एक ही काम करजो कि बा आवे जरा आगा और देने पग पकड़ लीजो। और बा थाने केवेला छोड़ दो, छोड़ दो, बाकी छोड़ दो मती के। गांठा पकड़ लीजो। गांठा पकड़ लीजो। ज्यादा ही केवे जरा वचन मांग लीजो। हाँ। तो भाई वचना ने दिया बाद रे मायने आगा पाछा का नहीं वेला के। वचना का पक्का है। हाँ। जरा वचन दे देवे, जरा थे तो आ ई मांग लीजो के पांच ईंटका उबारे तो पांच मारे पिंडका ही उबारे। उबार देंगे। तो जरा कोई ऊपर जावा तो ऊपर जावा, नहीं तो देख लो के। हाँ, हाँ। तो काई तो देखो द्रौपदी पीनो आवे। हाँ। और काई माता कोता भाज देने पग पकड़ लेवे, काई बातां बन जावे। देखा तो। कारज रे, लोक केवे बिन मंगल कारी। जन्मे कुल ने ले अतरे रे, ए जी। भलो नाव भगवान को लियो। ज्ञान लियो सा। ओ ज्ञान लियो सा। तो केवे कि हंसती खेलती आई द्रौपदी, सासू बहू के पगां पड़े। पड़े। केवे द्रौपदी, सुणो म्हारा सासू जी, उल्टा काम क्यों करे सासू जी? हाँ। ए सामे डूंगर काई पाणी चढ़ाओगे? अरे, अरे। और कोई गांव का लोग बाग देखी तो काई केसी आपां ने? हाँ, वो हंसी। हाँ, के सासू है जिकी बहू का पग पकड़े। तो बंद भूजी को केड़ो आगा उठे ने पग पकड़ लिया आप। हाँ। द्रौपदी घणी केवे पण वे तो छोड़े नहीं। ज्यादा ही केवे जरा के जद छोड़ूं तो मने वचन देवे तो। हाँ। द्रौपदी वचन देती हुई के जाओ, वचन ही है। पण म्हारा पग छोड़ो क्यों? जरा कियो वचन ही है, जरा कियो पांच इंडका उबारे तो पांच म्हारे पिंडका ने उबारे। उबार देगे। तो द्रौपदी केवे कोई बात कोनी सासू, थाने मैं वचन दे दिया। हाँ। मैं आई तो आने खपावा रे वास्ते ही। हाँ। पण थाने वचन दे दिया तो वो पांच थारे पिंडका उबर जाई। उबर जाई। तो काई तो देखो, के वां पांडवां के भारत रच जावे, काई बात बन जावे। भलो ही ना भगवान को लियो सा। ज्ञान लियो सा। ओ ज्ञान लियो सा। तो केवे केरवा पांडवां के भारत रचियो। हाँ। और एक द्रोणाचार्य गुरु नहीं मरे। मरे। और सगळा मर जा, बाकी द्रोणाचार्य गुरु मरबा में नहीं आई। हाँ। तो पांडु है जो भगवान ने केवे, भगवान बात काई है के? हाँ। हाँ, ओ क्यों कोनी मरे के? भगवान कियो, है कि मरबा वाली चीजां कोनी है कि। हाँ। इके बेटो है कियो सत्यभामा। हाँ। जका को रोळो कर दियो थे के भाई सत्यभामा मारियो गयो तो जरूर वो शस्त्र पाती नीचा राळ देवे, नहीं तो कोई आज मरे काल मरे। अरे। जको आपका बी दल के मायने कोई बी नाम को हाथी हो। हाँ, हाँ। जका ने भीमजी देख गधा की मार आपका रोळो कर दियो के सत्यभामा मारियो गयो, सत्यभामा मारियो गयो। मर गयो? हाँ, बीके कान में आवाज पड़ी द्रोणाचार्य के। हाँ। कि आ काई बात हुई कियो? कि अब तो युधिष्ठिर ने पूछां। हाँ। वो कदी झूठ नहीं बोले, वो साची साची केसी की। युधिष्ठिर जी ने जार पूछ्यो, काई युधिष्ठिर जी, आ बात झूठी है साची? हाँ। कियो सा, इन को मर तो गयो, चाहे मरो तो भले पशु ही। हाँ, मर गयो। पण मर तो जरूर गयो, जरा मने विश्वास आ गयो कि युधिष्ठिर झूठ नहीं बोले, जितना काम तो हो गयो। गयो। तो शस्त्र पाती नीचा राळ दिया। हाँ। और बैठ जावे पांडु, आपको काम तमाम कर देवे। कर देवे। बोलो कृष्ण भगवान की जय हो।